त संगवारी हो, वापिस से आप मन के स्वागत हे फिर से सुबह बेरा में। त जैसे कि आप मन जानथो, कल चलत रिहिस ब्लॉग ह, वो अभी आज सुबह हो गए हे। त अभी मैं ह खाना बनात हों, अउ खाना में आज दू ठो सब्जी बनात हों संगवारी हो। एक ठो हे बूंदी के कढ़ी अउ एक ठो आलू बरी। काबर कि माँ मन खट्टा खाए नहीं, त थोड़ा लइका मन घलो बूंदी कढ़ी, बूंदी कढ़ी बनाते, जैसे कि किथे ना, त आज उकर मन बर बूंदी के कढ़ी बनात हों अउ माँ मन बर आलू बरी। आप मन गैस करव, कौन सी सब्जी बताओ? कैसे? हाँ, ये कहाथे कि आप मन गैस करो कि मैं ह कौन से सब्जी में खाहूँ कहाथे। त मैं बता देथों, एला बूंदी कढ़ी बहुत दिन होगे खाए नहीं हन, त उहू ल चीखही अउ आलू बरी ल तभो खाही। काबर एकर मतलब दोनों। दू ठन सब्जी बनत त दोनों खाबो। अउ एती मैं ह घीव मड़ाए हों संगवारी हो, गैस में एदे उबलत हे। पता हे दाऊ, माँ हा कल दही ल बिलोइस हे, त ओ ह ना एक परत के घीव निकाल दिस हे, अउ काहे कि गर्मी के मारे पिघल जथे घीव ह, एहे लेवना ह गा, त निकलिस नहीं हे। अउ अभी जब मैं एदे कढ़ी बनाहूँ, इसी के मही ल देखे ल गे हों ना, पूरा ऊपर में उफले रहिस हे, त वो निकाले हों ना, अभी डबकत हे, ते उही हरे। हाँ, तभे कहा था। काली के कट रहे, कैसे हे करत हे कि? हाँ। त इसे संगवारी हो, काबर कि घीव एहे लेवना ह ना, गर्मी के वजह से ना सकलावय नहीं, पूरा पिघल जाय रहिथे ना, त इसे हाथ में धरावय नहीं, पूरा एहे कस मही कस नहीं, पूरा नीचे उतर जाथे, तेकर वजह से ज़्यादातर नहीं निकले रहिसे। त वो बाकी अभी बचे रहिस ना, तेल मैं निकाले हंव। अभी ती दाऊ ह आलू के धोवई करत हे साफ सुथरा, काहे कि आलू ना संगवारी हो थोड़ा खराब रिहिस हवे, बड़ा दुख के बात हे कहाथे दाऊ ह। बड़ा समस्या हे, जानत हे मन तो कई बार आलू के बारे में बताए हैं। अब ये दे एला अलग-अलग छांट के एला निकालत हे, ये दे में बने वाले होही, अब ये ह खराब वाले होही, खराब वाले के मात्रा ज्यादा हो गए हे। खराब नहीं है पगली, कटिंग ज्यादा है। तक तो खराबे से में गिनती आही ना, तो ये दे अलग-अलग करत हे। खराब आहा दे मने सड़ा। वहा दे ओती अउ निकालत हे। ये दे ना नहीं बिके, घुरुवा में जाए वाला है। हमर घर अब्बड़ सब्जी फेंकाथे संगवारी हो। अभी लाइन में रहिबे तो होथे गा, सब जानत हे, कैसे करबे। अउ इती मोर लिम्मू बेटा ह नहात रहे, अउ ये बासी के तैयारी करत हे। वाह, वाह, ये किधर चले? इधर, इधर, इती आ, इती आ, इही कर खा बेटा, इही कर, नहीं टीवी, टीवी, हाँ, त ये कर रख ना त बासी ला। जा, चटनी निकाल के ला ले। अब ये देख, तैयारी हो गए हे कढ़ी के। ये दे सबो ला मीठा पत्ती हे, मिर्ची हे, प्याज हे। हमर गांव माछी के ज्यादा समस्या हे संगवारी हो, काहे कि हमर गांव म हवे पोल्ट्री फार्म, तेकर वजह से। अब एकर तैयारी तो कर डरे हूँ कढ़ी के, कढ़ाई भी माड़ गे। अब बस तेल देहूँ अउ भूंजहूँ। अब ये दे एक पैकेट लाबे किहूँ कुमकुम ला, बूंदी ला, त ये ह नई पुरही त कहिके तीन पैकेट लाहे। त ऐसे हे हमर बेटी के हाल चाल। काय? पगली रायता बना देबे। आधा के? हाँ, जब एक्स्ट्रा रायता आथे बनाए ला। कमेंट में बता दी कैसे बनाना है। रायता बनाना है, बूंदी है ना एक्स्ट्रा? हाँ, एक्स्ट्रा है। ठीक है, चल। ताजा ताजा मही के सही में एक नंबर बनथे संगवारी हो रायता ह। काहे कि अभी पिए बर थोड़ा बारिश होए। हाँ, ऐसे अब बारिश हो गए ना तो थोड़ा पिए बर ढेरियावत हन, त रायता बना देबो ना तो कोई भी होए खा डरही, पी डरही। ठीक है, ठीक है, रायता बन जाए। के बजही तोल धोवत ले? के बजे? समय कतका हो गे गा? नहीं तो ही फंसाहूँ मैं। ओ, मोर काम चलत हे। तोर हो गे उती एक आध टन भीड़ न तान ना, मोला मंडी तक जाना। ना, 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 नहीं हो सकी। तो ठीक है संगवारी हो, आज के हमर ब्लॉग कैसे लगिस तेल कमेंट करके बताहू। ये मंडी जाहूँ कहाथे, मोला फंसाही, देखो ऐसे होथे। काबर अब इच्छे ह काय किहिस हे, मोर मतलब मिही ह केहे रेहेंव तेकर सेती धोवत रहिसे, अउ ये मुही ल अउ फंसाहूँ कहाथे, अतेक अतेक आलू बचे हे। ना पगली का बैठे रहा मैं, आलू लेकर तो धोक मैं अच्छा करूँ ताकि जेन पैसा है ना बन जाए, पैसा हा जेन लान ते ना एहे मत होवे, बन जाए, ऐसे टाइप तो सोचा था मैं। वहा दे हे घीव जरत हे। स्मेल अच्छा आवत हे। चल, एहे कर, वीडियो लास्ट कर, चल, एहे कर। ठीक है संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ। त संगवारी हो, दाऊ अभीचे आवत हे सब्जी बेच के, अउ सब्जी बेच के आत हे त ओला छून छून लगथे कुछ खाए बर, अउ मन ह करथे ना। त ओह एक दिन जइसे अभी निर्जला एकादशी रिहिस हे, भीमसेन एकादशी, त हमर मौसी मन घर ना, ओकर घर सूजी बनाए रिहिस हे, त वो ह सूजी ल खाए, तब के मोरो सूजी खाए के मन हे, हमरो घर बनाते वइसे कहिके, काबर ओमन ह प्रसाद ला के दे रिहिस हे, त प्रसाद ह प्रसाद कस होथे भई। त ए ह किहिस हवे कि मोरो मन करत हे खातेन, बनाते होते अइसे कहिके। त मैं आज बनाहूँ सूजी के हलवा, मतलब एहे वाला हे, चानी वाला। तो आधा झन ला मैं ह ये दे बांट डरे हूँ, अतका बचे हे। अउ दाई भी अभीचे दे हूँ, अउ दाऊ ह जस्ट अभी आवत हे सब्जी बेच के। निकालो तो नाश्ता। वहा दिन के कहे रिहिस ना यहाँ कि खाए खाए के मन लगत हे, प्रसाद के तौर में खाए हे तेकर सेती। हाँ। ए भीमसेन एकादशी रिहिस ते दिन मौसी घर बनाए रिहिस त। हाँ, काकरो घर प्रसाद वगैरह में से दे देथे ना, खाबे त लालच लगथे। तो घर में बनाथे त मन नहीं लगे। मन नहीं लगे, मगर खाबो, मन हे, थके मांदे आए हन, पूरा मन हे। अउ संगवारी हो, हमर घर आए रिहिस हे सगा, तेमन ओ दे नारियल ल तोर पीछे में देख। एमे कहीं नहीं है पगली। एमे कहीं नहीं है, मगर मेन नारियल ल लेके गे, एला छोड़े हमर घर बर। अइसे अइसे हमर घर सगा आथे नहीं, बिना पूछे टोर के लेग गे। अब हमन जानन तक नहीं, हमन घर एती मतलब एकर माँ बाबू सब कोई बैठे हन। हमन ह टाइम नहीं मिले त आज तोड़बो, कल तोड़बो। हमन वीडियो के चक्कर में तोड़बो त वीडियो बनाबो त एक ठो कंटेंट हो जाई। वीडियो अलग बात है संगवारी हो, ओकर एहे भी मतलब नहीं होय रहिस हे समय, तेकर सेती। नहीं हो गे रहिस गा वीडियो सेती, मैं रोके रहे हूँ, मोला कहा है चंदन हा, तो भूरी साथ में रही। अउ पता है सुन, ये दे काकर फोन आवत, रुक। फट गए जींस। पता है, चंदन हा अभी रिसा है, काय चीज बर पूछ। नरियल ला चल अभीचे तोड़बो कहिके, अब ओला पता नहीं है ये कि सगा मन तोड़ के लेग गे कहिके, अउ सूजी दे हो ना ओला चल खाबे एले अइसे कहिके, त नहीं खाऊं कहिके सूत गे हे कुरिया में, वो भी। ना तो टीवी देखत हे, ना कुछ करत हे, ना काकरो संग बोलत गोठियात नहीं है। तभे गाड़ी भीतर आए में दिक्कत नहीं है। हाँ, वो लिमेश खैर वो 5 बजे असन के सोए हे, मगर चंदन भी अपन रिसा के वो सूत गे। अइसे हे संगवारी हो। लाना का है नाश्ता? हाँ, त एला पहले नाश्ता दे ले ला। मुंह कैसे होवत हे? लाना पहले नाश्ता बताथन, टेस्ट वगैरह करथन कैसे ए हे। चल धर त मोबाइल ला। जब तक ये नाश्ता कटिंग करथे, चंदन बेटा के हाल चाल लेथन कि सूत गे हे कि जागत हे। मोर ख्याल से तो सो गे होही। चंदन, ए चंदन, ए दे, यही हाल हे। ए दे, एक झन ए दे। ए चंदन, ये लिम्बू बेटा है हमर। चंदू, ए चंदन, चला, आ तोड़ लिया हूँ, नारियल तोड़ लिया हूँ, आजा, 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 जल्दी आजा, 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 तोड़ लिया हूँ नारियल, आ जल्दी आ, आजा, आजा। कैसा दिखता है रे पगला, देख। चुप बेटा चुप, नारियल तोड़ लिए। चल हाथ मुंह धो, अभी तोड़ेंगे और खाएंगे। चल हाथ मुंह धो, हाथ मुंह धो, पानी है। चल मैं दे रहा हूँ, खोवा लाया हूँ तेरे लिए और बहुत सारा। चल चल, धो धो धो। चल ये दे, हाथ मुंह धो, हाथ मुंह धो, नारियल तोड़ेंगे। चल दे। नींद में हे तभो खाई। वाओ, एक नंबर संगवारी हो। हमर यहाँ ऐसे ही बनथे। हाँ। काकर यहाँ कैसे बनथे? अब हर जगह अलग अलग बनाते हो, कोई हलवा टाइप के बनाते कई जन। हाँ, सूखा वाला। सूखा जैसे प्रसाद टाइप के। ये दे चंदन। हाँ, चल खाही ना। त संगवारी हो, नाश्ता वगैरह करथन। अउ अभी 8 बजे बर 4 मिनट बाकी हे, 6 मिनट बाकी हे। मैं सब्जी बेच के अभी आए हूँ। अउ आज हमर व्लॉग के दूसरा दिन हे। कल 1 तारीख रहिस, पानी गिरे रहिस हे। हाँ, 1 तारीख के, आज 2 तारीख हे, 2 जुलाई हे। आज तो थोड़ा सा गिरिस हे। वो नहीं बराबर, कपड़ा नहीं भीगे, दिन भर सब्जी बेचा था मैं। हाँ। कपड़ा नहीं भीगे हे। तो ठीक है संगवारी हो, आज की वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। मिलथन आप मन ला नया ब्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।